किया रे हथियार रखले बारे तो गांव में घूमी घूमी कहता रे मुआ देव। किया रे हथियार रखले बारे तो कहता रे गांव में घूमी घूमी मुआ देव। आ जे दिन हमारा नवीन भाई के माथा सनकी ना ओ दिन घर में घुस के गर्दन दबा देव। सिक्सर के छह गोली छाती में रे। अरे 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 रुका भाई, अभी तक वीडियो के लाइक नहीं कैले तो लाइक कर दो, चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर दो। अगर अपना नाम के शायरी बनवावल चाहतनी तो नीचवा कमेंट कर दो।